बाप रे बाप हई केतना मेहनत क के हम दियरी ढकनी कलसा कुल बनवनी आ ई हमार एगो के बहनी नहीं खे होखत का हम करी का ना करी हमार तो बुझाते नहीं खे कुछ आ कि अब हम का करी ऐसे धंधा ही चली तो हमार तो बाल बच्चा खैला बिना मर जाई। अब तो हमारा बुझाते नहीं खे कि का करी ई बेरा हो गइल अभी तक बाबूजी। अरे का करतनी देखते बड़ुआ कि अपन बेचतनी हम को ना बेचाइल है कहाँ बेचाई बहानियो ना बहनियो नहीं खे होखत। बाबूजी बताई 20 को रुपया हम रख दी ना काम बा आलू ले आवे के बा और कुछ काम बा। अरे तो हम कहाँ से दी हो अभी तक ले ई बेरा हो गइल देख बहनी ना भइल बताओ कि अब हम कहाँ से दी आई हमारा तो बुझाता कि हमारा कि एगो रुपया नहीं खे बेचाता कि हमारा खैनियो भ पैसा नहीं खे। बाबूजी तोरा खैनी के पड़ल बा हमार बाल बच्चा के ना एगो पड़ाका किने के पैसा बना कुछ के बार और खैनी के पड़ल बा। अरे ना हो तो सब तो हमारा देखही के बाबा कि हम का करी एको रुपया बहनिए नहीं खे तब का करी हम 2 दिन से कुछ नहीं खे बहनी होखत हमारा तो बुझाते नहीं खे कि अब हम का करी बताओ कि माटी हम कातना दूर से लईनी एकरा के बनवनी चाक पही से पेड़ के एकरा के बनवनी आ देखो अभी तक ले हमार बहनी नहीं खे होखत अब हम का करी का कर जी बाबूजी बहुत दिक्कत बा कुछ घर में नहीं खे ना तेल बा ना आलू बा कुछ घर में हइले नहीं खे लइका ऐसे ही पैसा मांगत रहता का करी हम अब देखो जे बासे बाजारे से जाके बार मोमबत्ती लेवता झलरी लेवता एकरा के कोई पूछता रोडो बाजारे में ले जाके बेची ना करने बेचा जाए बाजार में ले जाई हाँ एकरा के बाजार में बेचा जाई ले जाके देखी कहने बहनी होखो। हाँ तो एक काम बा कि तब भाई उठावा ना हमारा कपड़ा पर रुकी उठा देते लेके अब हम जाते नहीं का करिए भेजा बैठला से बुझाता नहीं कि एको रुपया बहनी बंटी ना हो कि दब हमारा के कपार पर लगाव लेके हम जाते नहीं। हाँ उन्हें से आइम तो तनी आलू सब्जी उब्जी कुछ लेते आइम। अब ला तू अब काम बता दलू आलू आ सब्जी आ तेल आ नीमक बाबूजी अपना तो बेचाई तब न लेके आई बा ना बेचाई तो कहाँ से लेके आई। अच्छा ठीक बजाई वो बेचा से तो आइम ले। हाँ कर जी अब तो हम ले जाता नहीं देखिए क्या होखेला बहनी बोलती करई हो एकरा के कौन बेचबई है चलत तो गोड़ दुखा गई अब मन करत नहीं कि यही जे तनी बैठ के आराम कर ली आ देख तनी कि बेचा जाता है जो 10-20 रुपया के किना तब बजरिया में लेके जाई के तनी बैठ के तनी देख ली दमो ले ली। जय बजरंग बली बहनी बटी करावे बजरंग बली बहनी बोल दिया लोग हो भैया बहिनी दिया लोग ले बनी हो ए भैया काका क्या ले बड़ा अरे दियरी ले बनी ए बबुआ दुआरिये पे ले दे बाबा। हां त कोनी हनु ठीक है कौन जा बड़ा हां त कोनी हनु कि तो लोग के मेहनत ना करे के पड़ी हम ले लेनी हां ले लो कतना लेबो कैसे काका 10 रुपए दर्जन बा 10 रुपए दर्जन। हां दे दो ना 30 रुपए के 30 रुपए के दे दे। हां अच्छा तनी बढ़िया दे दियो काका। हाँ हाँ बढ़िया तो चलो चुए लागो मोर हमार। हाँ जा दे बबुआ बाबू हमार हमार बहनी बंटी करैल तहार बाल बच्चा जियो अभी बियाह भइल बा कि बाल बच्चा जियो हमार अभी बियाह नहीं के भइल ना काका। हाँ अभी बियाह भइल बा कि हमर बाल बच्चा जियो तारा बियाह नहीं के भइल तो जा दे बबुआ। हां अरे तहार माई बाबू खुशहाल रह। हां हाँ ला बबुआ ला दे दे काका 30 रुपए के। हाँ ला बबुआ जय बजरंग बली जय हो बजरंग बली द जय तब जाते नहीं काका। हाँ ठीक बजा बबुआ। हाँ खुदारा नहीं खे ज्यादा काल होते दियो। हाँ कालो दे दे ठीक बा। हाँ जा जय हो बजरंग बली।
चल बहनी बंटी तो भई मिजाज तो हरिया गई के दम नु चल बहनी बंटी हो गई दियरी का हो दियरी कैसे बा दिया ले बता हां कैसे बा ले लो लो मैंने कैसे बा बताइबा तबे त 10 रुपए दर्जन बा पैसा नहीं उधारी मिल गई उधारी हां हाँ का करी हमरो भी पैसा नहीं है गहकियो ऐसन ऐसन आवत वसन आ कि कहे लायक ना उधारी सुनो ये बबुआ हां उधारी उधारी दे बबुआ हम हां ना हम ना दे चलो जाए तना दे तब जात है तो ना लेबो ना ले का है बाबू लाए देना तो कल दे देते तो काल हम लेके लेबो नु काल हां ले ले तो ठीक बा ठीक बा जा ठीक बा हम लेके जा तनी में तनी बाजारियो में तनी देख ली ठीक हाँ ठीक अब हम तो मेन बाजारी में जा तनी ये एकदम देखिए भैया हार के दे और